अगर आप भी चाहते हैं धनिया म्यूजिक की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे इस चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। धनिया रिकॉर्डिंग स्टूडियो पोखरिया नेपाल। रहे बोलवाले सिग्नल देखवाले, रहे बोलवाले सिग्नल देखवाले, आइला सब कुछ सह गइला रे, साला बदबे में छौरी के बह गइला रे, साला बदबे में छौरी के बह गइला रे। रहे बोलवाले सिग्नल देखवाले, रहे बोलवाले सिग्नल देखवाले, आइला सब कुछ सह गइला रे, साला बदबे में छौरी के बह गइला रे, साला बदबे में छौरी के बह गइला रे, साला बदबे में छौरी के रोजे रोजे देखी हम खेला वो कनी के अकेला भाई रे, रोजे रोजे देखी हम खेला वो कनी के अकेला रे, कब सुता के कब उठा के कोडवा में लेला रे। रहे देखवले हमके तरसवले, रहे देखवले हमके तरसवले, चाहत रहे जब लह गइला रे, साला बदबे में छौरी के बह गइला रे, साला बदबे में छौरी के बह गइला रे, साला बदबे में छौरी के कितना दिन से पीछा घुमावलस, मौका पबिया पका दहाइला रे। सुनला कितना दिन से पीछा घुमावलस, मौका पबिया पका दहाइला रे। राइटर मुन्ना धर्मेंद्र के संगवा भूमि बिया लुटाइला रे। लगे बोलवलस चीज चिखवलस, लगे बोलवलस चीज चिखवलस, मुन्ना नेपाली पौ रह गइला रे, साला बदबे में छौरी के बह गइला रे, साला बदबे में छौरी के बह गइला रे। रहे बोलवले सिग्नल देखवले, रहे बोलवले सिग्नल देखवले, आइला सब कुछ सह गइला रे, साला बदबे में छौरी के बह गइला रे, साला बदबे में छौरी के बह गइला रे। अरे भक्त धनिया रिकॉर्डिंग स्टूडियो पोखरिया नेपाल।